मोर्जी पंचायत क्षेत्रात मैदान व्हावे यासाठी पंचायतीच्या सर्व सरपंच तसेच आतापर्यंत मांजरे मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदारांनी प्रयत्न केले व तत्कालीन भूतपूर्व क्रीडा मंत्री बांदेकर यांच्या हस्ते व मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्या उपस्थितीत उद्घाटनही झाले। सध्या हे मैदान म्हणजे क्रीडाप्रेमींची डोकेदुखी ठरत आहे। ठिकठिकाणी मोडकळलेले VIP आसन व्यवस्थेचे छप्पर मोडलेले, आसन व्यवस्था आणि संरक्षण भिंतीला तडे गेलेले, दुरुस्तीसाठी टेंडरही झाले मात्र कामाचा पत्ता नाही। ठिकठिकाणी मोडकळीस आलेले VIP आसन व्यवस्थेचे छप्पर मोडून पडलेले, आसन व्यवस्था आणि संरक्षण भिंतीला तडे गेलेले, तसेच मैदानावरील हिरवळही गायब आहे। मैदानाच्या दुरुस्तीसाठी टेंडरही झाले मात्र कामाचा पत्ता नाही। क्रीडा मंत्री पेडणे तालुक्याचे लोकप्रतिनिधी असूनही या मैदानाकडे लक्ष दिलेले नाही। गावागावातील मैदाने कोणत्या स्थितीत आहेत त्याचा आढावाही त्यांनी कधी घेतलेला नाही। तुये आणि चोपडे येथे नवीन मैदाने उभारली मात्र मांजरे येथील मैदानावर आजपर्यंत कोणत्याच सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या नाहीत। मांजरे येथील मैदानाची बांधणी केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्या खासदार निधीतून करण्यात आली। गावागावात क्रीडा मैदाने नसल्याने आजही क्रीडाप्रेमींना गावातील शेतात मोकळ्या जागेत क्रीडा स्पर्धांचे आयोजन करावे लागते व खेळाडू तयार करण्यासाठी धडपडही करावी लागते। गावागावात असलेल्या मैदानांचा लाभ शालेय विद्यार्थ्यांसाठी होताना दिसत नाही। जी मैदाने आहेत ती पंचायतीच्या ताब्यात नसल्याने क्रीडा खात्याकडे वारंवार एका दिवसासाठी परवानगी मिळणे कठीण असते। क्रीडा मंत्री बाबू आजगावकर यांनी राष्ट्रीय खेळासाठी प्राधान्य देताना साधन सुविधा जरूर उपलब्ध कराव्यात, मात्र गावागावात अजूनही क्रीडांगणे नाहीत। त्या ठिकाणी त्या सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी काही भागात क्रीडांगणासाठी जागा उपलब्ध नाही। त्या ठिकाणी जागा संपादित करून गावासाठी एक क्रीडांगण ही योजना कार्यान्वित करावी। गावागावात क्रीडांगणे असली तर खेळाडू तयार होतील, अन्यथा त्या खेळाडूंना प्रशिक्षणासाठी किंवा प्रॅक्टिससाठी दूर ठिकाणी जावे लागते, याचे भान ठेवावे। या मोर्जेंसाठी उलयता ते माझे नाव अल्बर्ट फेर्नांडीस। मोर्जेसाठी उलयता फुटबॉल ग्राउंड आसा ते मॉडेल आयज हे भुरगे लोक आमचे जायते ह्या फुटबॉल ग्राउंडाचेर खेळतात। वो आयज आमकां कळना वो फुटबॉल ग्राउंड हे आतां सगळें शेत जाला आनी हेंकां पळया, हेंच्यो गेटी हे पळया, हेंच्यो गेटी हे पळया। आतां लोक हांगा उबे रावतात आनी जापूर शूट मारली प्लेयरान, जापूर गोलकीचो हात चुकलो आनी तो कोण बसलेलो आसा, कोणीय जावं ते बायल जावं कोणीय जावं ते, आनी जापूर त्याच्या पोटान माराव गेलो जाल्यार हेंकां दाणे बांदपाचे गेटी। हो आमचो बाबू आजगांवकार गोवा ट्युरिझम मिनिस्टर, हे कितें घेता रे बाबा तूं? स्पोर्ट मिनिस्टर मरे तूं, हे कितें? हे गेटी पळय रे, हे शेत वाडलेलें दिसता मरे। आयज लोकांच्या पांयांक खाज आसा खेळपाक ह्या ग्राउंडाचेर, ह्यो गेटी पळय कितें जाला त्यो, आनी ही बियारां पळय, ही दाखय ताका, ही दाखय, ही पळय, हे डोबे बाबा पळय, हे पळय, हे आनीक आसात, हे पळय तुमकां दाखयता पळय, हे डोबे बियारां पियेतात, बडवायजर पियेतात आनी हे ग्राउंडाचेर आनी ते हेजेर रातचे बसतात थिंगा, हेजे स्टेजीचेर बसतात ते वयर आनी ते फेस करता बाबू आजगांवकार गोवा ट्युरिझम ऑफ गोवा। तुमचे कडेन एकूच रिक्वेस्ट करता, हो ग्राउंड आसा हे भुरग्यांक खेळपाची व्यक्ती आसा आनी ह्या ग्राउंडाचेर तर तुमचे कडेन तर ते जायना, जावं हांव रिक्वेस्ट करता आमदारा कडेन, दयानंद सोपटे कडेन, हे तुमचे कडेन जायना, हे तुम्ही हो काडून नाल्या जाल्यार जे पळय आमचे सत्पुरुष क्लब आसा तो आमचो मेन आमचो प्रेसिडेंट अमित शेटगांवकर आसा, तेजे कडेन दियात। डेप्युटी सरपंच ऑफ मोर्जीम अमित शेटगांवकर, तेजे कडेन दिया, तो तर तुमकां करून कितें दाखयतलो आनी तो व्यक्ती मनीस तो करपी, कित्याक ताणें कोणाक आयज कांय म्हणोंक ना म्हणोंक ना, तो करपी, कित्याक हें पळोवन लोक आयज पिशे जाल्यात। आयज लोक सगळे फुटबॉलवाले खेळपी ते बिचार घेवतात, हायटायट येतकूच ते पावतात घरा कडेन। हे पळया, हे लायटीनान सगळे पळय 1 2 3 4 5 6 पोल आसा। कोणी बाबडो सकाळचो येता, तेका बाबडे उमेद आसा एक्सरसायज करपाक, ह्या ग्राउंडाचेर जॉगिंग करतलो म्हणून लायटी बसून ना। सेकंड थिंग, आता कोणाक उमेद आसा ती बरी आसा, आता कोणाक बाबड्याक उमेद आता खेळोंक येता, एक्सरसायज करतलो,
ते पासून त्यांचे काय फॅसिलिटी ना ते कसे धांवतले ते पोलीस रिक्रुटमेंट हा कशे धांवतले ते धांव शकना हे चारीन ते धांव शकना हांव रिक्वेस्ट करता कित्याक खबर आहा हे काडूंक जाय हे सगळे काडूंक जाय आनी आयज आमचे ते पोलीस हा ते तांकां पोस्ट काडलेले आसा हो पुलिसांक धांवपाक बिचार ते दामोर तेकलेले तेंच्या पांयांक दामोर तेकता आख्खे ते तांकां दसता तांकां हांव कितें म्हणटा हो तो तुमी ग्रावंड तांकां दिवशात बरो क्लियर करून जाल्यार ते आयज धांवूंक शकता जगिंग ही करूंक जाता क्लियर प्लेसाचेर म्हळ्यार ही क्लियर ही आमची ह्या ती क्लियर प्लेस ना ही सगळे चार कशे धांवतले ते एकूच मागणी करता आमचो गोवा ट्युरिजमा कडेन एकूच मागणी करता हे मातशें क्लियर करा आनी सोडा